श्रीमदासरसारम्भि बंशी भटतटस्थितः कर्सन वेणुसनैर्गोपीर्गोपीनाथ श्रीअस्तु नः। तमादिदेवं करुणनिधानं तमालवन्नं श्रीतवतारम् अपार संसार समुद्र सेतुं भजामहे भागवतस्वरूपं। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं दैपायन विरह कातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवविनेदु तं सर्वभूतहृदयं मनिमानतस्मि। वृन्दाय तुलसीदेवै प्रियाय केशवस्य च कृष्णभक्तिप्रदे देवी सत्यवते नमो नमो। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री राधे। कल कहला तस्ताक्षपः पृष्ठतमेव नीता मयैव वृन्दावनगोचरेण क्षणार्धवत्ता पुनरंगता सं हीना मया कल्पसमा बभूव। मशा लग धूप गाड़ी ना मशा धूप देखो कौन कहते ठाकुर जी कहते हे उद्धव जिते से वृंदावन अवस्थान समय केवल मोरी सहित जे सब रात्रि क्षणार्धे काल बुद्धि रे सुख अतिवाहित करते मोर विरह देश से सकल रात्रि समान निकट रे कल्प प्रमाण सुदीर्घ बोली अतीत आछल। प्रेमर भूमिका कथा वर्णना करते आम काली गतकाली आस्वादन करते माने श्रीकृष्ण प्रेम ए प्रकार तांको मिलन रे दीर्घ समय क्षण भाया प्रतीयमान हुए। तांको विरह रे गोटे क्षणिक मुहूर्त मध्य अर्धमुहूर्त परिमित समय मध्य जुग सदृश बोध हुए, जुग भली अति प्रतीयमान हुए। क्षणार्धवत्ता पुनरंगता सन कहले कल्प काल भी आमार संजोग एक क्षण मन है, आमार वियोग वह विपरीत क्षण काल के एक कल्प मन हुए।
यही हूँ अधिरूढ़ महाभावर लक्षण, जोटा कि कल्प अल्प समय भगवत श्री श्यामसुंदर मिलन दीर्घ समय श्यामसुंदर मिलन भी गोटे क्षणिक भाया बोध हम आ गोटे टिके विरह क्षणिक अर्ध मुहूर्त परिमित समय जब विरह हो जुग भाया प्रतीयमान हम। तेणु कहते यह आमार सहित ताहारा रास रजनीते एक ब्रह्मरात्रि परिमित काल के एक क्षण के अर्ध मन करियाछिले। भगवान अपिता रात्रि शरद फुल मल्लिका विक्षरंत मनस्सक्रि जोगमय उपाश्रिता। ब्रह्मरात्रि भगवान अपिता रात्रि माने ब्रह्मरात्रि माने ब्रह्मांकर गोटे रात्रि सहस्र चतुर्युग बीती जाता सेठी, हजार हजार युग सेठी ए दीर्घ परिमित समय सारा ब्रह्मांड सुप्त शयन करते, किंतु ठाकुर गोपी माने श्यामसुंदर सहित विहार करते। एते दीर्घ समय से माने रास कले मध्य सेमान को प्रतीयमान बोध होला जमती गोटे क्षणर अर्ध मन करते, गोटे क्षणिक समयर अर्ध समय कहगला, एक क्षणर अर्ध मन करते। ये हूँ कृष्ण प्रेमर लक्षण। ये कहले आमार से तो ताहारा वृंदावन थाका काले यही रूप है। तो कहले अरे उद्धव जिते से वृंदावन रोते ना मो सहित जिते समय ब्रजरे बास करी से गोपी मान सहित यही अवस्था से यही प्रकार स्थिति सब रोते। अथच वृंदावन गाभीगणेर सहित गोचारण थाका काले एक क्षण के शत युग मन करले। जो मु गोचारण लीला करुली से समय प्रातमूत्र गात्रथान करी निज निजर सब माँ मान श्रृंगार कर दियंती। जिते आम ठाकुर जी कह सखा मान सहित आम वृंदावन वन गोचारण करूँ से समय से विरहिणी से गोपी माने दिन तमाम प्रतीक्षामान करुले केवल झलक दर्शन पाई। किंतु हे उद्धव सेमानंकर एक क्षण मत शत शत युग भाया बोध होता। गोटे गोटे मुहूर्त से गोटे जुग जुग भाया प्रतीयमान होता। जुगायतांग निमेषण चक्षुषा प्रावृषायत शून्यात्यां जगत सर्व गोविंद विरहणा में। गोविंद का विरह रे महाप्रभु कहले गोटे गोटे मुहूर्त मध्य जुग भाया प्रतीयमान हुए। बलिष्ठ दृष्टांत गोपी माने गोचारण लीला देखई। सारा दिन से माने निज निज कार्य रहिले मध्य व्यस्त विव्रत थिले मध्य किंतु प्रति मुहूर्त श्यामसुंदर को चिंतन ही करथिले। तांकरी चिंतार व्यतीत थे से माने गोपी माने। जिते ठाकुर जी सहित मिलन है वर्णना कराई श्यामसुंदर जिते गोपी माने भगवत कथार महिमा को कीर्तन कले कहले हे श्यामसुंदर तुम कथा ही आमे आमर आधार पागला। से ठाकुर जी पचारुचंती हे गोपी माने यदि तमें मोर कथार स्वादुता बा मधुरता को आस्वादन करि पारल बुझी पारल तमें मो कथार जो स्वाद जो टेस्ट अच्छी से जो मादकता अच्छी ताको तुम उपलब्धि करि पारल ताहले ए प्रकार अनुराग कहीं मो प्रति कथा तो शुणी बंची पारथांत शांति रही पारथांत। तुम तो जान मोर साक्षात्कार बड़ दुर्लभ मते प्राप्त होगा बड़ दुर्लभ। जदि ए प्रकार अनुराग रही तुम मो प्रति ताहले दुर्लभ तुम दर्शनटा ताहले मो कथा को आधार कर बंचुन कि अस्थिर कहीं कौच
ବାସ୍ ମୋ କଥା ଶୁଣିଥାନ୍ତ, ଶାନ୍ତିରେ ରହିଥାନ୍ତ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଧୀର ସ୍ଥିରରେ। ସେତେବେଳେ ଗୋପୀମାନେ କହୁଛନ୍ତି ତା ତ ଠିକ୍ ମାଧବ, କଥା ହିଁ ଆମକୁ ବଞ୍ଚେଇକି ରଖିଛି, ମନା ନାହିଁ, କିନ୍ତୁ କ'ଣ କରିବ, କ'ଣ କରିବ ଆମମାନେ? ଯେତେବେଳେ ମାନସ ପଟରେ ତମେ ହିଁ ଉଙ୍କି ମାର, ତମେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଭାବ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛ ନା, ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖି ତମେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଭାବ ଭଙ୍ଗୀ ସବୁ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛ, ସେସବୁ ଯଦି ମନ ଭିତରେ ଆମର ସ୍ଫୂର୍ତ୍ତି ହୋଇଯାଏ, ତାହେଲେ ଆମେ ନିଜକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିପାରୁନୁ ଆମମାନେ। ଏଥିପାଇଁ ଗୋପୀମାନେ କହିଛନ୍ତି ପ୍ରହସିତଂ ପ୍ରିୟ ପ୍ରେମ ବିକ୍ଷିତଂ ବିହରଣଞ୍ଚ ଧ୍ୟାନ ମଙ୍ଗଳମ୍ ରହସ୍ୟ ସମ୍ବିତ ୟା ହୃଦୟ ସ୍ପୃଶ କୋହକ ନମ ନକ୍ଷ ବୟନ୍ତି। ଗୋପୀ ଗୀତରେ କହିଛନ୍ତି ପ୍ରହସିତଂ ପ୍ରିୟ ପ୍ରେମ ବିକ୍ଷଣ। ପ୍ରହସିତ ମାନେ ଯେ ହସ। ଏମାନେ ଓଲଟା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଶ୍ୟାମସୁନ୍ଦରକୁ ଦୋଷ ଦେଉଛନ୍ତି, କହିଲେ ତମେ ତ ଠିକ୍ ପଚାରିଛ ମହାରାଜ, ତମ କଥା ଶୁଣିକି ଆମେ ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିଥାନ୍ତୁ, ସ୍ଥିର ହୋଇ ରହିପାରିଥାନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଆମେ କାହିଁକି ଅସ୍ଥିର ହେଉଛୁ, କାହିଁକି ଏ ପ୍ରକାର ଆନ୍ମନା ହେଉଛୁ, ଏଇ ତ ତୁମର ପ୍ରଶ୍ନ ନା। ତା ଉତ୍ତର ଶୁଣ, ତାର କାରଣ ହେଉଛି ତମେ ହିଁ ତାର। ଆମର ଯେଉଁ ଅସ୍ଥିରତା, ଆମର ଯେଉଁ ଏ ପ୍ରକାର ଉଦ୍ବିଗ୍ନ ଚିତ୍ତ, ଆମର ଯେଉଁ ବ୍ୟାକୁଳତା, ତାର କାରଣ ହେଉଛି ତମେ ହିଁ ମହାରାଜ। ଠାକୁରଜୀ କହିଲେ କେମିତି? ଏମାନେ କହିଲେ ତମେ ଯେଉଁ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖି ହସିଲ ନା, ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରହସିତାଂ ପ୍ରିୟ। ଯେତେବେଳେ ଠାକୁରଜୀ ଗୋଷ୍ଠ ବାହୁଡ଼ରୁ ଆସନ୍ତି ଗୋଚାରଣ ସାରିକିରି ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଗୋଧୂଳି ଲଗ୍ନରେ, ଏମାନେ ତ ଗୋପୀମାନେ ବ୍ରଜାଙ୍ଗନାମାନେ ପୁରା ବିହଳିତ ହେଇକି ଥାଆନ୍ତି, ପୁରା ବିହଳ କୁହାଗଲା। ମାନେ ଗୋପୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ୱଭାବ ନା, ପୁରା ଉତ୍କଣ୍ଠ, ବିରହ ଉତ୍କଣ୍ଠ ବିହଳିତ କୁହାଗଲା। ବିରହରେ ଉତ୍କଣ୍ଠିତ ହେଇକି ବିହଳିତ ପୁରା। ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ଅତି କଷ୍ଟରେ ସମୟଟାକୁ ଅତିବାହିତ କରୁଥିଲେ। ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ସେମାନଙ୍କ ମନ ଭିତରେ ହସ ଉଙ୍କି ମାରୁଥିଲା, କାହିଁକିନା ଠାକୁରଜୀ ଫେରିବେ। ସିଏ ତ ଶତାଧିକ ସଖାମାନଙ୍କ ସହିତ ଆସନ୍ତି, ବଛଡ଼ାମାନେ ଆସନ୍ତି, ଧୂଳି ପୁରା ଗଗନ, ପୁରା ଧୂଳି ଉଡ଼ୁଥିବ, ପୁରା ଠାକୁରଜୀଙ୍କ ଦେହ ମଧ୍ୟ ଧୂଳି ଦୂଷିତ ହୋଇଥିବ ଶ୍ୟାମସୁନ୍ଦରଙ୍କର। ଏ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଗୋପୀମାନେ ତାଙ୍କ ଖୋଜି ବୁଲୁଥିବେ ତାଙ୍କର ପ୍ରାଣର ପ୍ରିୟତମକୁ। ଠାକୁରଜୀ କ'ଣ କରି ହସି ଦିଅନ୍ତି ସେଇଠି ଗୋପୀମାନଙ୍କୁ ଦେଖିକିରି। ଗୋପୀମାନେ ଏଇଠି ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି ତମେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖି ଯେଉଁ ହସିଲ ନା, ସେ ହସ ସ୍ୱାଭାବିକ ନୁହେଁ ମହାରାଜ। ହସ ତ ଗୋଟେ ସ୍ୱାଭାବିକ ଅଛି, କିନ୍ତୁ ଆମକୁ ଦେଖି ଯେ ହସୁଛ, ସେ ହସର ରହସ୍ୟ ଅଛି। ଏଥିପାଇଁ ଆମର ସଜ୍ଜନ ତୋଷଣ କୁହାଯାଇଛି ତାସାଂ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେଣ ପ୍ରକୃଷ୍ଟଂ ସହଜ ସ୍ମିତାତ୍ କୁହାଯାଇଛି। ତାସାଂ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେଣ ପ୍ରକୃଷ୍ଟ, ତାସାଂ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେଣ ଭାବ ଲସତ୍, ମାନେ ସେଇ ଗୋପୀମାନଙ୍କୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ହୃଦୟ ଭିତରେ ଭାବର ଉଲ୍ଲାସ ଆସୁଥିଲା। ତାସାଂ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେଣ ଭାବଲାସତ୍ ପ୍ରକୃଷ୍ଟଂ ସହଜ ସ୍ମିତାତ୍ ଉଦ୍ଭଟ ହସିତଂ। ଗୋସାଇଁପାଦ କହିଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ଗୋଷ୍ଠ ବାହୁଡ଼ରୁ ଫେରନ୍ତି ଠାକୁରଜୀ, ଗୋଚାରଣ କଥା କହିଛନ୍ତି ଏଠି, ସେହି ସମୟରେ ଗୋପୀମାନେ ତ ପୁରା ପ୍ରତୀକ୍ଷାମାନ କରୁଥିଲେ। ସେହି ସମୟରେ ଶ୍ୟାମସୁନ୍ଦର କ'ଣ ହସି ଦିଅନ୍ତି। ଆକୁ ଆମର ଗୋସାଇଁ କହିଛନ୍ତି ସେଇ ଗୋପୀମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ତୁମେ ଯେଉଁ ହସିଲ ନା, ସେଇଟା ଉଦ୍ଭଟ ହସ ମହାରାଜ, କ'ଣ ସ୍ୱାଭାବିକ ନ୍ୟାଚୁରାଲ୍ ହସ ନଥିଲା ତୁମର। ସେ ହସ ଭିତରେ ବହୁତ ରହସ୍ୟ ଥିଲା। ତେଣୁ ଗୋପୀମାନେ ଓହ୍ଲାନା କରୁଛନ୍ତି, ହେ ଶ୍ୟାମସୁନ୍ଦର, ଆମେ ତୁମରି କଥାରେ ତ ବଞ୍ଚିକି ଅଛୁ ମହାରାଜ, କିନ୍ତୁ ଅସ୍ଥିର ଏଥିପାଇଁ ହେଉଛୁ ତୁମ କଥା ମନେ ପଡ଼ିଯାଏ। ତୁମ ଯେଉଁ ହସ ନା, ଆମକୁ ଦେଖି ତୁମେ ହସିଲ କାହିଁକି କୁହ? ହସିଥାନ୍ତ, ସ୍ୱାଭାବିକ ହସ ହେଇଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲା ପରେ ତୁମର ଯେଉଁ ସ୍ମିତ ହସତ୍ କୁହାଗଲା, ସ୍ମିତ ହସତ୍, ଉଦ୍ଭଟ ହସ କୁହାଯାଇଛି। ଉଦ୍ଭଟ ହସ ମାନେ ଯେଉଁ ହସରେ ଅନେକ ଅର୍ଥ ଥାଏ, ଯେଉଁ ହସ ପ୍ରେମାପ୍ଲୁତ କୁହାଗଲା, ଯେଉଁ ହସ ଭାବମୟୀ ହସ ଯାହା କୁହାଗଲା। ତେଣୁ ତୁମର ହସ ଦେଖି ଆମେ ବୁଝିପାରୁଛୁ ତୁମେ ଆମରି ପାଇଁ ହସିଲ। ପ୍ରହସିତଂ ପ୍ରିୟ ପ୍ରେମ ବିକ୍ଷିତଂ, ଏଥିରେ ତୁମର ଯେଉଁ ପ୍ରେମ ବିକ୍ଷିତ ମାନେ ତୁମର ଯେଉଁ କଟାକ୍ଷପାତ, ତୁମେ ଯେଉଁ ଆମକୁ କଟାକ୍ଷପାତ କର, ଆଖିରେ ଇସାରା ଦିଅ। ଠାକୁରଜୀ କ'ଣ କରିବେ, ସିଏ ବି ଚଳଚଞ୍ଚଳ ନା, କେତେବେଳେ ଉଠି ପଡ଼ୁଥିବେ, ଦର୍ଶନ କରିବା ନା ଗୋପୀମାନଙ୍କୁ, ତାଙ୍କର ଚକ୍ଷୁ ବି
ଘୂର୍ଣ୍ଣାୟମାନ ହେଉଥିଲା, ଚକ୍ଷୁ ମଧ୍ୟ ଘୂର୍ଣ୍ଣ କଟାକ୍ଷପାତ କରୁଥିଲେ। ତେଣୁ ତୁମେ ଯେ ଆମକୁ ଯେ ଚାହଁ ନା, ସେ ଚାହାଣୀରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଅର୍ଥ ଅଛି ମହାରାଜ। ଜଣର ସ୍ୱାଭାବିକ ଦର୍ଶନ ଅଲଗା, ଆଉ ଜଣେ ପ୍ରେମାପ୍ଲୁତ ଭାବରେ ଯେ ଦର୍ଶନ କରେ ସେଇ କ୍ରିୟା ଅଲଗା। ପ୍ରହସିତାଂ ପ୍ରିୟ ପ୍ରେମ ବିକ୍ଷିତାଂ। ତେଣୁ ତୁମର ହସ ବି ଆମକୁ ମନେ ପଡ଼ିଯାଏ, ତୁମେ ଆମରି ପାଇଁ ହସ। ତୁମର ଚାହାଣୀ ମଧ୍ୟ କଟାକ୍ଷପାତ ମଧ୍ୟ ଆମରି ପାଇଁ। ତାପରେ ବିହରଣଞ୍ଚ ଧ୍ୟାନ ମଙ୍ଗଳଂ। ତୁମେ ଯେତେବେଳେ ବିଚରଣ କର ନା ଗୋଚାରଣ ସମୟରେ ସଖାମାନଙ୍କ ସହିତ, ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଙ୍ଗଭଙ୍ଗୀ ପ୍ରଦର୍ଶନ। ଠାକୁରଜୀ କ'ଣ କରୁଥିଲେ, ଗୋପୀମାନେ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ତ ସଖାମାନଙ୍କ ସହିତ ନାଚି ନାଚି ଯାଇଥାନ୍ତ ମହାରାଜ, କିନ୍ତୁ ଆମକୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ ସଖାମାନଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କାହିଁ କରୁଛ? ସଖା ଯେଉଁ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଥିଲେ, ଏଇଠୁ ଆମେ ବୁଝିପାରୁଛୁ ତୁମର ଯେଉଁ ସଖାମାନଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଛ, ଏଇଠି ଆମ ପ୍ରତି ତୁମର ପ୍ରେମର ଉଦ୍ୟୋଗ, ଦ୍ୟୋତକ କୁହାଗଲା। ଆମମାନଙ୍କୁ ସଂକେତ ଦେଉଛ ମହାରାଜ, ତୁମେ ତ ସଖାମାନଙ୍କ ସହିତ ନାଚି ନାଚି ଆସିଥାନ୍ତ, କିନ୍ତୁ ବେଳେବେଳେ ସଖା ଯାକୁ ଟାଣି ଆଣି ତାଙ୍କୁ ଆମକୁ ଦେଖିକି ତାଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଛ। ତାହେଲେ ଆମେ କ'ଣ ବୁଝିବୁ? କେବଳ ଆମରି ପାଇଁ ତୁମେ ଏ ପ୍ରକାର ରସ ଆସ୍ୱାଦନ ପ୍ରକାଶ କରୁଛ। ତେଣୁ ଏ ମହାରାଜ କେମିତି ଭୁଲିବୁ ତୁମକୁ? ତୁମର ହସ ବି ଆମରି ମାନ ପାଇଁ, ତୁମର କଟାକ୍ଷପାତ ବି ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ, ତୁମର ସଖାମାନଙ୍କ ସହିତ ଆଲିଙ୍ଗନ ପାଶବନ୍ଧ ବି ଆମରି ମାନଙ୍କ ପାଇଁ। ତେଣୁ ତୁମର ପ୍ରତ୍ୟେକଟା ଅଙ୍ଗ, ପ୍ରତ୍ୟେକଟା କ୍ରିୟା କୁହାଗଲା ମାଧୁର୍ଯ୍ୟମୂର୍ତ୍ତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକଟା ଚେଷ୍ଟା ହିଁ ମାଧୁର୍ଯ୍ୟମୟ। କିନ୍ତୁ ତାକୁ ବୁଝିପାରି କେବଳ ପ୍ରେମିକ ମାନେ ବୁଝିପାରିବେ, ଜଗତ ଲୋକ ବୁଝିପାରିବେନି। ଯେଉଁମାନେ ସଂସାର ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ଭିତରେ ରତ ହୋଇଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଚନ୍ଦ ପଇସା ପାଇଁ ଜୀବନକୁ ସଂଘର୍ଷ କରୁଛନ୍ତି, କ'ଣ ବୁଝିବେ ସେମାନେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ପାଇଁ? ଯେଉଁମାନେ ପ୍ରେମିକ ଥିବେ, ରସିକ ଥିବେ, ସେମାନେ ମାଧୁର୍ଯ୍ୟମୂର୍ତ୍ତି ରସରାଜଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟେକଟା କ୍ରିୟା, ତାଙ୍କର ଚାଲି, ତାଙ୍କର ଭଙ୍ଗୀ, ତାଙ୍କର ଠାଣି, ତାଙ୍କର ହସ, ତାଙ୍କର କଟାକ୍ଷପାତ, ତାଙ୍କର ସବୁକିଛି ଚେଷ୍ଟା ମଧୁମୟ କୁହାଯାଇଛି। ଏଥିପାଇଁ ତ ମହାତ୍ମାମାନେ ପୁରା ଡୁବିକି ରହୁଛନ୍ତି ରସରେ ସବୁବେଳେ। ଆଉ ଗୋପୀମାନେ ତ ସର୍ବୋତ୍କୃଷ୍ଟତା। କହିଲେ ହେ କହିଲେ ରହସ୍ୟ ସମ୍ବିତ କୋହକ ଶବ୍ଦ ହେଉଛି କପଟ। ହେ କପଟ ଶିରୋମଣି, ତୁମେ ବଢ଼ିଆ ଛଳନା କର ମହାରାଜ, ତୁମେ ପ୍ରକାଶ କରନି, ଭଙ୍ଗୀ କରି କୁହ, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବରେ ତୁମର ପ୍ରତ୍ୟେକଟା ଚେଷ୍ଟା କେବଳ ଆମରି ମାନଙ୍କ ପାଇଁ। ତେଣୁ ତୁମେ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ କରିଥିଲ, ମୋରି କଥା ଶୁଣିକି ତୁମେ ଧୀର ସ୍ଥିର ରୁହ, ତୁମର କଥା ଶୁଣି ତୁମେ ରହିଥାନ୍ତୁ ମହାରାଜ, କିନ୍ତୁ ମନେ ପଡ଼ିଯାଏ ତୁମର ସବୁକିଛି, ସ୍ମୃତିଚାରଣ ହୋଇଯାଏ ତୁମର ଯେଉଁ ଚେଷ୍ଟା, ତୁମର ଚାଲି, ତୁମର କଟାକ୍ଷପାତ, ତୁମର କଥା। ଏଥିପାଇଁ ବୃନ୍ଦାବନରେ ଗାଭୀଗଣର ସହିତ ଗୋଚରଣରେ ଥାକା କାଳେ ଏକ କ୍ଷଣକେ ସତ ସତ୍ୟ ଯୁଗ ମନ କରିଲେ। আমার বিয়োগে চারি প্রহর পরিমিত রাত্রিও যাপন করতে অসমর্থ হইয়া বহু কল্প মনে করতেন। कहले अरे उद्धव कौन कहबी, चारि रातिरा चारि प्रहर, ए चारि प्रहर परिमित रात्रि मध्य सेमाने जापन करने असमर्थ, विनिद्र रजनी कहगला, शई नांती सेमाने, निद्रा तो नहीं सेमानकर, मोहरी विरहरे व्यतीत कहगला। एथिपाई कहले गोपीनांग मत वियोगाधीन मत संदेश विमोचय। उद्धव जो प्रेरण करते कहते हे उद्धव तुम्हें ब्रज को जाओ, हे सौम्य स्वभाव उद्धव तुम्हें ब्रज को गमन कर, मो पितामाता को आनंद दियो, किंतु गोपी मान को मोर संदेश कह, मोरी वार्ता कह। कहीं ये जो ब्रजांगना माने ना, एमाने केवल श्रीकृष्ण को विरहर तो बंचिया कथा नुह, किंतु हे उद्धव सेमानकर जो मो प्रति जो अनाबिल प्रीति, सेमान तो जीविका धारण करिया कथा नुह, किंतु केवल मोरी कथा ही तांको बांधिकी रखी, मो संदेश से कहला। संदेश कौन? ठाकुर जी कहते मु आसबि, कहते ना दीट शब्द कहते मु आसबि। तेणु गोपी मैंने यही आशा को आधार कर पड़ी रही थे, कहला हाँ से कहते आसबे मैंने आसबे, न को दिन ठू जीवन निर्वापित होता। तेणु भागवत कहला
ସେମାନେ ଯେଉଁ ଜୀବନ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି ବଡ଼ କଷ୍ଟରେ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି। ଅତି କୃଷ୍ଣେନ କୁହାଗଲା, ଅତି କଷ୍ଟ ସହିତ ସେମାନେ ଜୀବନକୁ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରାୟ ପ୍ରାଣ କଥଞ୍ଚନ କହିଲେ, ହେ ଉଦ୍ଧବ, ସେମାନେ ଅତି କଷ୍ଟରେ, ଅତ୍ୟନ୍ତ କଷ୍ଟରେ ଜୀବନ ଧାରଣ, କାହିଁକି ନା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ସ୍ମରଣ ହେଉଥିଲା ଗୋପୀମାନଙ୍କୁ ପ୍ରାୟତଃ ମୂର୍ଚ୍ଛା ହେଉଥିଲେ, ସେମାନେ ପୁରା ମୂର୍ଚ୍ଛିତ ହେଇଯାଉଥିଲେ। ମୂର୍ଚ୍ଛା ହେଲେ ସେମାନେ ମାନେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବିରହ ବେଦନାର ସହିତ ଅନୁଭବ ହେଉନଥିଲା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସଂଜ୍ଞା ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ତାଙ୍କର ଚେତନା ଉଦ୍ଭୁତ ହେବ, ଜାଗ୍ରତ ହେବ, ସେତେବେଳେ ସେମାନେ ଖାଲି ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ, ତାଙ୍କ ହୃଦୟ ଭିତରେ, ତାଙ୍କ ରୋମରୁ ସେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅନୁଭବ କରୁଥିଲେ। ଏଥିପାଇଁ କୁହାଯାଇଛି ସେମାନେ ଅତି କୃଷ୍ଣେନ ଜୀବନ ଧାରଣ କରୁଥିଲେ, ଅତି କଷ୍ଟରେ ପ୍ରାୟ ପ୍ରାଣକୁ କଥଞ୍ଚନ ଧାରଣ କରୁଥିଲେ। କାହିଁକି ନା କୁହାଯାଇଛି କେବଳ ପ୍ରତ୍ୟାଗମନ ମତ ସନ୍ଦେଶ ବଚବ୍ୟ ମଦାତ୍ମିକା। କହିଲେ, ହେ ଉଦ୍ଧବ, ପ୍ରତ୍ୟାଗମନ, ମୁଁ ଯେ ପ୍ରତ୍ୟାଗମନ କରି ବ୍ରଜକୁ ଫେରିକି ଯିବି, ଏଇ ସନ୍ଦେଶ ହିଁ ସେମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇକି ରଖିଛି, ଆଉ କିଛି ରଖିନି। ମୁଁ କହିଥିଲି ହେ ଗୋପୀମାନେ, ମୁଁ ଫେରିବି ବ୍ରଜକୁ, ବାସ୍ 2 ଦିନ ପରେ ଫେରିବି। ଏଇ ଯେଉଁ ଶବ୍ଦ, 2ଟା ଶବ୍ଦ ହିଁ ତାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇକି ରଖିଛି। ନହେଲେ ସେମାନେ ଜୀବନ ଧାରଣ କରିବାଟା ବଡ଼ ଦୁସ୍ତର, ଦୁର୍ବିଷ। ଏଇ ପ୍ରକାର ପ୍ରୀତି, କାହିଁକି ନା ଗୋପୀମାନଙ୍କର ଠାକୁରଜୀ କହୁଛନ୍ତି ସେମାନେ ତା ମନ ମନସ୍କା ମତ ପ୍ରାଣ ମଦର୍ଥ ତ୍ୟକ୍ତ ଦେହିକା। କହିଲେ ସେମାନଙ୍କର ମନ ବୋଲି କିଛି ନୁହେଁ, ତାଙ୍କର ମନ ଭିତରେ ଖାଲି ମୁଁ ହିଁ ଭରି ହେଇଛି। ଠାକୁରଜୀ ନିଜେ କହୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ମନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୋ ପାଖରେ ସମର୍ପିତ। ତାଙ୍କର ମନ ଯେଉଁ ସୁଖ ଦୁଃଖର ମୂଳ କାରଣ ଜଗତରେ, କିନ୍ତୁ ଗୋପୀମାନଙ୍କର ମନଟା କେବଳ ମୋରି ପ୍ରତି ନେଛାୱର ହେଇଛି। ତା ମନ ମନସ୍କା, ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ, ହୃଦୟ ଭିତରେ କେବଳ ମୁଁ ହିଁ ସମାହିତ ହେଇଛି। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ମତ ପ୍ରାଣ, ତାଙ୍କ ପ୍ରାଣ ତ ହେଉଛି ମୁଁ, ତାଙ୍କର ପ୍ରାଣ, ତାଙ୍କର ଜୀବନ ସଦୃଶ ହେଉଛି ମୁଁ। ଆଉ ମଦର୍ଥ ତ୍ୟକ୍ତ ଦେହିକା, କହିଲେ ତାଙ୍କର ସ୍ୱଜନ, ଆତ୍ମୀୟ, ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ, ଯେତେ ଘର ଦ୍ୱାର ସବୁକିଛି ସେମାନେ ତ୍ୟାଗ କରିଦେଇଛନ୍ତି, କହିଲେ ମୋରି ପାଇଁ। ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ଗୋଟେ ସ୍ୱଭାବ ହେଉଛି, ତାଙ୍କ ପାଇଁ ଯିଏ ସବୁ ଛାଡ଼େ ନା, ଭଗବାନ ତାର ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ନିଅନ୍ତି। ଯା ତ୍ୟକ୍ତ ଲୋକ ଧର୍ମାଶ୍ଚ ତାନ ବିଭର୍ମୀ ଅହଂ କୁହାଯାଇଛି, ତାନ୍ମେ ବିଭର୍ମୀ ଅହଂ। କହିଲେ ଯା ଯେଉଁମାନେ ତ୍ୟକ୍ତ ଲୋକ ଧର୍ମାଶ୍ଚ, ଲୋକ ଧର୍ମକୁ ଯେଉଁମାନେ ତ୍ୟାଗ କରିଛନ୍ତି, ବାପା ମା, ଘର ଦ୍ୱାର, ଜମି ବାଡ଼ି, ଯେତେ ପ୍ରକାର ସବୁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି ଏ ସଂସାର ପ୍ରତି, ସବୁ ଧର୍ମକୁ ଯେଉଁମାନେ ଛାଡ଼ିକି ଆସିଛନ୍ତି କେବଳ ମୋରି ପାଇଁ, ତାନ୍ ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ କ'ଣ କରି ବିଭର୍ମୀ ଅହମ୍, ସେମାନଙ୍କ ଭରଣ ପୋଷଣ ଦାୟିତ୍ୱ ମୁଁ ନେବି, ଠାକୁର କହିଛନ୍ତି। ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁଠି ଅଛେ, ଭଲେ ଆମର ଚିନ୍ତନ ନଥାଉ ତାଙ୍କ ପ୍ରତି, କିନ୍ତୁ ସବୁ ଛାଡ଼ିକି ଆସିଛେ, ଆମ ଭରଣ ପୋଷଣ ସେ କରୁଛନ୍ତି ନା କିଏ କରୁଛନ୍ତି? ଠାକୁର ହିଁ ଦେଉଛନ୍ତି ସବୁକିଛି ଆମକୁ। ଏଥିପାଇଁ ତାନ୍ ବିଭର୍ମୀ ଅହମ୍ ଭାଗବତରେ କହିଲେ, ହେ ଉଦ୍ଧବ, ଯେ ଯଥାର୍ଥ ରୂପେ ସବୁକିଛି ଛାଡ଼େ ମୋରି ପାଇଁ, ତାର ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ମୁଁ ନିଏ। ଦୁର୍ଭାଗା ସେମାନେ ଯେଉଁମାନେ ଭଗବାନ ଉପରେ ଭରସା ନାହିଁ, ସେମାନେ ନିଜର କିଛି ଜୀବିକା ନିର୍ବାହ କରିବା ପାଇଁ, ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କିଛି ବ୍ୟବସ୍ଥା କରନ୍ତି, ପ୍ରୟାସ କରନ୍ତି। ସେମାନେ ଦୁର୍ଭାଗା, କାହିଁକିନା ଏ ରସ ପ୍ରତି ସେମାନେ ଅନଧିକାରୀ, ସେମାନେ ଅଧିକାର ନୁହନ୍ତି ସେମାନେ ବାସ୍ତବରେ। ତାନା ବିସନ୍ମୟୋନୁସଙ୍ଗବଦ୍ଧ ଧିୟା ସମାତ୍ମାନମଦସ୍ତଥେଦଂ यथा समाधो मुनयद्दितोये नद्यः प्रविष्टा इव नामरूपे यथा समाधो मुनयोब्धितोये नद्यः प्रविष्टा इव नामरूपे ता ना विदन् मज्जनुसंगबद्ध ध्यासमात्मानमदन्तथेदं। कहले अंधी तोये माने समुद्र जले, समुद्र जलरे प्रविष्टा नद्यः इव, समुद्र रे जेपरी नदी प्रवेश करे, प्रविष्ट नद्यः इव, नद्यः प्रविष्ट इव
मयि प्रविष्टा मुनय यथा समाधौ। ए प्रकार मयि प्रविष्टा मुनय यथा समाधौ समाधि जोगे नाम रूपे नामच्च रूपंच न विदन्ति तथा ता गोप्यश्च। मुनि मान समाधि सदृश जो माने केवल मोरी प्रति आसक्त से गोपी माने नामच रूपंच न विदन्ति नाम कौन रूप कौन किसी जानते नहीं निज निज स्थिति को भूली जाती सान। मयि अनुसंगबद्ध धिय अनुसंगेन आसक्ता बद्धा धियो याभिस्तथा सत्य संपूर्ण रूपे आसक्त है कि बंधन मोरी प्रति स्वम आत्मान स्वदेहम अद्य दुरस्तम ईदं सन्निहितं च किंबा स्वं पतिं पुत्रादिकं ममतास्पदम आत्मन्न अहंकार अस्पदम अदह परं लोकम ईदम इमं लोकंच न अविदन न ज्ञातवतः किसी जानते नहीं तांकर स्वामी कि घर द्वार पुत्र शाशु ससुर किसी जानते नहीं उद्धव से माने ई प्रकार आसक्त होती मो प्रति जमती नदी जो प्रकार जल रे प्रवेश करे से प्रकार प्रत्येकटा क्रिया मो सहित मोरी संग लाभ करने मोर सान्निध्य साक्षात्कार प्राप्त होगा इतने निज शरीर भी जानते नहीं निजर कौन सी किसी जानते नहीं संसार विषय कौन सी धारणा ही ना। मुनिगण जेपरी समाधि जोगरे समुद्र प्रविष्ट नदीगण न्याय मुनि माने समाधि रे समुद्र जो नदी प्रवेश करे से प्रकार संगम होती पर वस्तु से प्रकार आत्मवस्तु ते चित्तर लय हेतु नाम रूप अवगत होती ना से निजे को जापारती सब से आत्मवस्तु लय प्राप्त होती समाधि आती से मुनि माने सेमती गोपीगण मध्य मोरी प्रति एत आसक्त चित्त होती जे निज देह इहलोक परलोक कथा किसी जापारती सन अति निकट थिवा माने पति पुत्रादिक ममतास्पद पति पुत्र मान ममता बा ए दूरस्थ दूर थिया पति पुत्र मान ममता और निकट थिया आत्मन अहंकार आस्पद निज शरीर प्रति मध्य से कौन सी ज्ञान नथिला यह लोक बा परलोकर कथा किसी जापारती ये प्रकार आसक्त चित्त गोपी मान चित्त पूरा आसक्त कहगला कहीं श्रीकृष्णकर अपरूप माधुर्य प्रति रूप प्रति से आसक्ति थे सप्त शरीर तो कृष्णमय जीवन धारण करुले केवल श्रीकृष्ण एपाई कहुई जो स्मरण होता स्मरत्यंग विरहोत्कंठ विहलिता हे उद्धव जो स्मरण करती से मोर मानस पटल मु स्फूर्ति हो जाए से विरह उत्कंठित विरह विहलित होती निजक भी से स्थिर कर पारती कहीं से मन बोली निजर बोली किसी ना जो मूर्छा तो होती मूर्छित होगी था जो संज्ञा प्राप्त होती से समय स्मरण हो जाए जो स्मरण हुए से निजक धैर्य धरी पारती ये प्रकार भगवान सामसन रूप प्रति आकर्षित महाप्रभु भी से स्थिति थे महाप्रभु मध्य जो सनातन गोसाई पाद गंभीर विशेषकर हाथ धरी कहते महाप्रभु सनातन गोसाई हाथ धरी कहते सखी भाव राधा भाव भावित होते तो राधा भाव भावित श्रीमान महाप्रभु कहते अरे सखी ये गोपी माने की तपस्या करथिले जो माने श्रीकृष्णकर रूप माधुरी को दर्शन करचंती जो मानकर दर्शन नव नव भाव उद्रेक होची जो द्वारा जो माने निजर जन्म कर्म नाम
शरीर सबकिछि पवित्र करदेले, धन्याति धन्य करदेले। ये गोपी माने की तपस्या करथिले। महाप्रभु कुछ अरे सखी की तप कैल गोपीगण, अरे सखी की तप कैल गोपीगण। कृष्ण रूप माधुरी पीबी पीबी नेत्र भरी, कृष्ण रूप माधुरी, कृष्ण को रूपर माधुर्य को पीबी पीबी पी माने पान कर नेत्र भरी, पूरा चक्षुरे पान कर। एथिपाई तो गोपी मैंने कहते उल्लाना करते विधाता तुम्हें सृष्टि कर सृष्टिर प्रक्रिया जान महाराज, जदि चक्षु देल चक्षुरे पलक कहीं देल, ये पलक आम श्याम सुंदर को दर्शन में बाधा दूची। ये प्रकार पान करते। कृष्ण रूप माधुरी पीबी पीबी नेत्र भरी, श्लाघ्य करे जन्म तनुमान, अरे सखी की तप कैल गोपीगण। महापुरुष सनातन गोस्वामी हाथ धरी कहते कहले ए सखी ये गोपी मैंने की तपस्या करते, कहीं राधा भाव अच्छा तो राधा रानी तो होती श्रेष्ठ गोपी ना, से भाव भावित तो ये कहते गोपी मैंने की तपस्या कले, जो श्रीकृष्णकर अपरूप माधुर्यर मधुरिमा को मादकता को नेत्र भरी पान करी निजर जन्म निजर कर्म निजर शरीर को मध्य धन्य करदे। से आसी गोपी मानकर जो जो दर्शन करती श्याम सुंदर को कि प्रकार दर्शन भाव दर्शन करती, दर्शन भी केते अच्छी ना, जड़े पूरा उत्कंठित होकर दर्शन करियो, पूरा लोभान्वित होकर दर्शन करियो। आ जड़े नेचुरल साधारण दर्शन अलग, साधारण दर्शनटा अलग, जो वस्तु अत्यंत प्रिय वस्तु ताकू दर्शन करियो, से दर्शन झांकी अलग। तेणु गोपी मानकर दर्शनटा था भाव दर्शन। गोपी भाव दर्शन नव नव क्षणे क्षण, गोपी भाव दर्शन नव नव क्षणे क्षण, तारागे कृष्ण माधुर्य, तारागे श्री कृष्ण माधुर्य। गोपी मान जो भाव दर्शन करती क्या श्याम सुंदर को, एक गोपी माने पूरा अतृप्त भाव से आकंठ पान करती चक्षु चक्षुरे, न तो दृश्य दृश्यंती कहगला माने चक्षुरे दर्शन करी से माने अतृप्ति बोध होती पान कर। भगवान रसराज, रसराज माने रस कहला आनंद, आनंद को आखिरे देखले माने तांकर सौंदर्य माने चक्षुरे पान कर आत्मसात कर। यही जो गोपी मानकर भाव दर्शन भावलसमय दर्शन को जो ठाकुर जी देखती तांकर कौन कहला नव नव क्षण क्षण जो श्याम सुंदर को ସେମାନେ देखती गोपी मानकर भाव मध्य क्षण क्षण वर्धित होता है। आ सेतेबेले श्याम सुंदर सौंदर्य मध्य वर्धित होता है। धरतु कि राधारानी स्वामी जी अच्छा, एपटे सरकार ठाकुर जी अच्छा, तेल उभयंकर मिलन होची, अतृप्त भाव माने पूरा आकंठ पान कर राधा स्वामी जी श्याम सुंदर कर से त्रिभुवन कमन्य कोटि कंदर्प को पराभूत करुवा सी अपरूप माधुर्यर मधुरिमा को आकंठ पान कर चक्षुर जमी पूरा प्रेमाप्लुत अवलोकन तांकर जो किशोर जी से प्रकार भाव को दर्शन करते श्याम सुंदर तांकर सौंदर्य मत वृद्धि पाई थाए। एपटे गोपी मानकर भावमयी दर्शन, एपटे श्याम सुंदर सौंदर्य उभय भितर प्रतिद्वंदिता चले। दुहे करे होड़ा होड़ी बाड़े मुख्य नाई बड़ी, केउटी पछुक फेरु नांती। गोपी मानकर भाव और श्याम सुंदर सौंदर्य उभय भितर प्रतियोगिता चलला। क्या ये जेते जेते आकंठ नव नव क्षण क्षण पूरा प्रति मुहूर्त भाव वर्धित होची, आ प्रति मुहूर्त श्याम सुंदर सौंदर्य मध्य वर्धमान होची। आम मान सौंदर्य कौन फेडाड़ी जगतर स्वरूप किसी नुहे,
ये किसी दिन अच्छी खा पी कर बॉडीटा को ये कर रूपटा देखा जाए किछ दिन पर बयस है तार गला से सौंदर्य ये सौंदर्य फिका पड़ खरार 2 घंटा गला सरीगला चंदन हल्दी माखी थी रूपटा को खरार जब बुलियो सरीगला से रूप पूरा ब्लाक ये रूपर कौन सी वास्तवता नहीं जगत में कि ठाकुर जी रूप प्रति मुहूर्त सौंदर्य वृद्धि होता नवे नव नव क्षण क्षण तेणु गोपी मानकर भाव श्याम सुंदर सौंदर्य परस्पर भितर प्रतियोगिता चलला किंतु कई पछ घटुना ये एमाने जिते आकंठ भाव दर्शन कर गोपी माने विशेषकर स्वामिनी जो श्याम सुंदर सौंदर्य मध्य से प्रकार वर्धमान हो किए गोटे पछ घटले सीना खेल समाप्ति हम ये खेल अनवरत चली आज एजावत दुहे करी हुड़ा हुड़ी बाड़े मुख्य नाई बड़ी नव नव दोहार प्राचुर्य नव नव दोहार प्राचुर्य सखी हे की तप कैल गोपीगण कुछ अरे सखी जो गोपी माने की तपस्या कले जो गोपी माने भाव रे दर्शन करते श्याम सुंदर सौंदर्य को से समय ठाकुर जी श्याम सुंदर सौंदर्य मत वृद्धि प्राप्त होता उभय के प्रतियोगिता चलला कई पछक हटुना ये जिते दर्शन कर अनुपात ठाकुर जी सौंदर्य से वर्धित हो तेणु दुई जनकर नव नव दोहार प्राचुर्य ठाकुर जी सौंदर्य एपटे गोपी मान भाव उभय प्राचुर्य ही पर्याप्त परिमाण वृद्धि प्राप्त होजावत चली महाप्रभु भाव सब विरह रोते राधा भाव एथिपाई गोपी माने तांकर इहलोक परलोक कथा किछि जानि पानुथले सेमान तो सबले ता मन मानसिका कहगला सबले तांक मन भीतर से ही चिंतित होते दर्शन दोथले ये प्रकार जदि गोटे बिंदु जदि कार आसीगला ना ठाकुर जी प्रति भाव ता जन्म सार्थक है कौन संसार सुख बेकार ये संसार ये प्रेम पाखे संसार किसी नुहे अकिंचित कर जगतर जो चमड़ा सुख जहाँ कहुई धन अर्थ सुख जिते सब भौतिक प्रापंचिक लौकिक भौतिक जागतिक ये जो दैहिक जिते प्रकार सुख रही तो सुख ही कहुए किसी नुहे पाखे एपाई महानुभव माने सर्वस्व त्याग कर ठाकुर जी चरण में पड़ी अकिंचन भाव केवल सी रस को आस्वादन करने ये भितर मनन को रोच महाराज मान महात्मा ने ब्रजरे जो जो मान भी अच्छा जो स्थिति सब भगवान का चिंतन भगवान का स्मरण रोचन सब केते सुंदर कुंज भारी हसन जे हस देखले मन तृप्ति हो जाए हस को देखिया दरकार रूप को निरीक्षा दरकार पूरा आपाद मस्तक बार बार जिते देखुव मन भीतर भावर तरंग से वृद्धि प्राप्त बढ़ ठाकुर जी के सौंदर्य सौंदर्य उत्कृष्टता भी वृद्धि हम से प्रकार स्थिति रही देखा दरकार मन को स्थिर करी सब भजन करी गुरुवानुगत रही ये जो मैंने करुँच से माने जीवन पूरा शांत है स्थिर शांत जगत जगत जहाँ है किसी क्षति न था किए पचारतु न पचारतु किए गाली करू कि तिरस्कार करू कि सम्मान करू किए जी जहाँ करूना कहीं समाज कौन सी क्रिया प्रतिक्रिया न था स्वयं सब भगवत भावना सब तल्लीन नहीं था गोपी मान का से स्थिति केते निंदा कराई केते कौन ना सब रटना कराई कि से माने भजन भगवान श्याम सुंदर को छाड़ी ना चिंतन से विरत ही ना कहले मोहादि अभावय सर्वविस्मरण अधीरूढ़ महाभावर अन्य एक अनुभाव उज्ज्वल नीलमणि कथा कहुई पूरा मोह आदि अभाव सर्वविस्मरण
ସର୍ବବିସ୍ମରଣ ମାନେ ସବୁ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି। ମାନେ ଇଏ ଲୋକ ପରଲୋକ ନିଜ ଶରୀର ବି ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି। କିଛି ଜ୍ଞାନ ନାହିଁ। କି ପ୍ରକାର ପ୍ରେମ ଦେଖ, ବଡ଼ ବିଚିତ୍ର ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦରଙ୍କର ଆକର୍ଷଣ। ଏଥିପାଇଁ କହିଲେ ହେ ସଂସାରୀ ଲୋକମାନେ, ତମେ ଯଦି ନିଜର ପ୍ରିୟଜନମାନଙ୍କ ସହିତ ହସ ଖୁସି ରହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ରୁହ। କେବେ ହେଲେ ତାକୁ ଯିବନି, ସେ ବୃନ୍ଦାବନ ଯିବନି। ଯଦି ଯାଉଛ କେଶୀ ଘାଟକୁ ଯିବନି। କେଶୀ ଘାଟରେ ଯେଉଁ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି ସେ ବିଗ୍ରହକୁ କେବେ ଦର୍ଶନ କରିବନି। ଯଦି ସେ ତ୍ରିଭଙ୍ଗୀ ଟାଣିରେ ଦଣ୍ଡାୟମାନ ହୋଇଥାଏ ସେ ବିଗ୍ରହକୁ, ଗୋବିନ୍ଦ ବିଗ୍ରହ ଧରି ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିଦେଲ, ତାହେଲେ ତମର ସବୁ ସୁଖ ସରିଗଲା। କୁହାଗଲା ସର୍ବବିସ୍ମରଣ, ସବୁ ବିସ୍ମରଣ ହେଇଯିବ, ସବୁ ଭୁଲିଯିବ। ସେ ଭଗବାନଙ୍କର ତାଙ୍କ ପ୍ରତି ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଚିତ୍ତ ଆକର୍ଷିତ ହେଉଛି, ଧାବିତ ହେଉଛି ଯେଉଁମାନଙ୍କର, କହିଲେ ମଦର୍ଥେ ତ୍ୟକ୍ତ ଦହିକା ପରା, ତାଙ୍କର ସବୁକିଛି ତ୍ୟାଗ। ତ୍ୟକ୍ତ ଦହିକା ମଦର୍ଥେ, ଭଗବାନ ତାଙ୍କରି ପାଇଁ, ଶ୍ୟାମସୁନ୍ଦରଙ୍କ ପାଇଁ ସବୁକିଛି ତ୍ୟାଗ। ସନାତନ ଗୋସାଇଁ ପାଖ ଯାଉଛନ୍ତି, ଜେଲରୁ ଫେରାର ହେଇକି ଗଲେ ସିଏ, କାହିଁକିନା ରୂପ ଗୋସାଇଁ ପାଖ ପୂର୍ବରୁ ଚାଲିଗଲେ ବୃନ୍ଦାବନ କି ଓର। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର କୃପା ପଡ଼ିଥିଲା। ଭଜନ ତ କରିବେ ମାନେ ନା, ଗୃହମନ୍ତ୍ରୀ ରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ, ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ, ଫାଇନାନ୍ସ ମିନିଷ୍ଟର ଆଉ ହୋମ୍ ମିନିଷ୍ଟର, ଦୁଇ ଜଣ ଏତେ ବଡ଼ ପଦବୀ ଥିଲେ ଦିଲ୍ଲୀ ସୁଲତାନଙ୍କ ଦରବାରରେ। ଏତେ ବଡ଼ ପଦବୀ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଛାଡ଼ି ଦେଇ ପଳାଇଲେ। ଯେତେବେଳେ ଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ସାଥିରେ ତାଙ୍କର ଜଣେ ସହଯୋଗୀ ଥିଲେ, ସାଥିରେ ଜଣେ ଯାଇଥିଲେ। ଯିବା ସମୟରେ ଦେଖାଗଲା ଗୋଟେ ବିରାଟ ଗୋଟେ ପାହାଡ଼ ଅଛି, ବାସ୍ ସେଠି ନଦୀ ରହିଛି, ତାକୁ ପାରି ହେବା ବଡ଼ କଷ୍ଟ, ଦୁସ୍ତର, ବିନା ନୌକାରେ। ପାହାଡ଼ ସମୁଦ୍ର ନଦୀ ଗୋଟେ ଅଛି, ପାରି ହେବା, ପାହାଡ଼କୁ ତ ଚଢ଼ି ହେବନି ବା ନଦୀ ତ ପାରି ହେବନି। ଏହି ସମୟ ସେ ରାତ୍ରି ଯାପନ କଲେ। ଦେଖିଲା ଗୋଟେ ସର୍ଦ୍ଦାର ଗୋଟେ ଅଛି, ଗୋଟେ ଭିଲ୍ ସର୍ଦ୍ଦାର ଗୋଟେ, ସେଟା ଗୋଟେ ଡକାୟତ ଦଳର ସର୍ଦ୍ଦାର ସେ ଗୋଟେ। ସେ ବହୁତ ଚର୍ଚ୍ଚା କଲା ଆମକୁ, ସନାତନ ଗୋସାଇଁ ପାଦ ତାଙ୍କର ଆଉ ସାଥିରେ ଯିଏ ଯାଇଥିଲେ ତାଙ୍କୁ ପୁରା ଅଭ୍ୟର୍ଥନା କଲା, ପୁରା ସ୍ୱାଗତ କରିକି ମିଷ୍ଟ କଥା କହିକିରି ତାଙ୍କୁ ବସେଇକି ପାଖରେ ତାଙ୍କୁ ପୁରା ଏତେ ଯତ୍ନ କରୁଛି। ସନାତନ ଗୋସାଇଁ ପାଦ ତ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ନା, ଇଏ ବୁଝିପାରିଲେ ଅଜ୍ଞାତ କୁଳଶୀଳସ୍ୟ ବାସ ନଦ୍ୟ ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଯାଇଛି, ଅଜ୍ଞାତ ଅପରିଚିତମାନଙ୍କୁ ବାସ ଦେବା କଥା ନୁହେଁ। ମୁଁ ତାର ବିଲକୁଲ ପରିଚିତ ନୁହେଁ, ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅପରିଚିତ। ତଥାପି ଅପରିଚିତ ଗୋଟେ ଅତିଥିକୁ ଅଭ୍ୟାଗତ ଏଇ ପ୍ରକାର ସତ୍କାର କରାଯାଏ ନା। କାହିଁ ଲୋକଟା ତ ସେ ପ୍ରକାର ସଜ୍ଜନ ଭଳିଆ ଜଣାପଡ଼ୁନି। ଇଏ ବୁଦ୍ଧିମାନ ଥିଲେ ନା ସନାତନ ଗୋସାଇଁ ପାଦ, ବୁଝିପାରିଲେ ଇଏ ମୋତେ ଏତେ ଚର୍ଚ୍ଚା କରୁଛି ମାନେ ନିଶ୍ଚୟ ଡାଲ ମେ କୁଛ କାଲା ହେ, କିଛି କାରଣ ଅଛି, କିଛି କାରଣ ଅଛି। ନିଶ୍ଚୟ ମୋତେ, ମୁଁ ତାର ପରିଚୟ ନେଇ ମୋତେ ସତ୍କାର କାହିଁ କରିଛି। କେମିତି ସାଧୁ ବିଷୟରେ ଜାଣିଥିଲେ ନା, ହଁ ଗୋଟେ ସନ୍ତ ସ୍ୱରୂପ ଥାନ୍ତା ଅଲଗା କଥା। ଏ ତ ଜଷ୍ଟ ଜେଲ ଭିତରେ ଥିଲେ, କଏଦୀ ବେଶରେ ଫେରାର ହେଇ ପଳାଇଛନ୍ତି। ଯଦି ଉଚ୍ଚକୋଟୀର ମହାଭାଗବତ ମାନା ନାହିଁ। ତେଣୁ ସେ ଯେ ସାଥିରେ ଯିଏ ଥିଲେ ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ, ତୁମେ କିଛି ରଖିଛ କି ପାଖରେ ଦ୍ରବ୍ୟ? ସେ କହିଲେ, ହଁ ମହାରାଜ ରଖିଛି। କ'ଣ ନା 7ଟା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୋହର। ଜଲ୍ଦି କାଢ଼। ବାହାର କଲେ, ସନାତନ ଗୋସାଇଁ ନେଇକି ତାକୁ ଦେଇଦେଲେ ସେ ସର୍ଦ୍ଦାରଟାକୁ। କହିଲେ, ନିଅନ୍ତୁ, ଆମେ ତ ଯେମିତି ହେଲେ ପାରିବା ଦରକାର, ମୋତେ ବୃନ୍ଦାବନ ଯିବା ଦରକାର, ଆଉ ତୁମର ବିନା ସହାୟତାରେ ମୁଁ ପାରି ହେଇପାରିବେନି। ଏଇ 7ଟା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଏତିକି ସବୁ ରଖ, 7ଟା ବୋଲି କହିଲେ ଏତିକି ରଖନ୍ତୁ, ଆମକୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ସେତେବେଳେ ସର୍ଦ୍ଦାର କହିଲା, ହସିଲା, କହିଲା, ମୁଁ ଜାଣିଥିଲି ତୁମ ପାଖରେ 8ଟା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୋହର ଅଛି। ଆଜି ରାତିରେ ପ୍ଲାନ୍ ଥିଲା ତୁମକୁ ଖାଦ୍ୟ ଦେଇ, ଖାଦ୍ୟରେ ଖୁସେଇଲା ପରେ ତୁମକୁ ମାରି ଦେଇଥାନ୍ତି, ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣଟାକୁ ମୁଁ ଅପହରଣ କରିଥାନ୍ତି। ସତ କଥା କହିଦେଲା ସେ। ସନାତନ ଗୋସାଇଁ କିଛି କହିଲେନି। ରାତ୍ରି ଯାପନ ହେଲା। ଯେତେବେଳେ ସକାଳେ ବିଦାୟ ଦିଆହେଉଛି, ସେହି ସମୟରେ ଯେ ସହଯୋଗୀ ଯିଏ ଥିଲେ ସନାତନ ଗୋସାଇଁ କହିଲେ, ତୁମେ ଏଥର ଘରକୁ ଚାଲ, ଯାଅ ଘରକୁ ଯାଅ। ଏ କହିଲେ, ମହାରାଜ ମୋତେ ସାଥିରେ ନିଅନ୍ତୁ, ମୁଁ ବୃନ୍ଦାବନ। ନାଇଁ, ବୃନ୍ଦାବନ ଯିବାର ଯୋଗ୍ୟତା ତୁମର ନାହିଁ। କ'ଣ ପାଇଁ? ତୁମ ପାଖରେ ଆହୁରି ଗୋଟେ ଦ୍ରବ୍ୟ ଅଛି। କ'ଣ ଅଛି ନା ଆଉ ଗୋଟେ ମୋହର। ତୁମେ କାହିଁକି ଲୁଚେଇ ରଖିଲ? ମୁଁ ତ ପଚାରିଲି କ'ଣ ଅଛି, 7ଟା ବୋଲି କହିଲ।
କିନ୍ତୁ ସେ ସରଦାର କହିଲା 8ଟା, କାରଣ ସେ ବିଦ୍ୟା ଜାଣିଛି, ପିଶାଚୀ ବିଦ୍ୟା ଜାଣିଥିଲା। ସେ କାହା ପକେଟରେ କ'ଣ ସେ ଜାଣିଦିଏ। ତୁମେ ନିଜେ ପଚାରିଲେ କାହିଁକି ରଖିଥିଲ? କହିଲେ ଆରେ ମାଝି କେଉଁଠି ଖାଇବା, କ'ଣ କରିବା, ଅସୁବିଧା ହେଇପାରେ, ଏଥିପାଇଁ। ଆରେ ତୁମେ ନିଜ ଶରୀରକୁ ଯତ୍ନ ନେବା ପାଇଁ ଏତେ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରୁଛ, ତୁମର ଭରସା ନାହିଁ ଠାକୁରଜୀଙ୍କ ପ୍ରତି। ଯାହାଙ୍କ ପାଇଁ ତୁମେ ଯାଉଛ, ଯାହାଙ୍କ ପାଖକୁ, ସିଏ ଯେ ବିଶ୍ୱମ୍ବର, ସେ ଯେ ସବୁକିଛି ଦିଅନ୍ତି। ଅନନ୍ୟଶ୍ଚିନ୍ତେ ତମାଂ ଯୋଜନା ପରିଉପାସତେ ତେଷାଂ ନିତ୍ୟାଭିଯୁକ୍ତାନାଂ, ନା କ'ଣ ବିଶେଷ କରି ଦଦାମି ହମ୍ କୁହାଗଲା। ଯେଉଁମାନେ ଅନନ୍ୟ ଭାବରେ ଶରଣାଗତ ହୁଅନ୍ତି, ତାଙ୍କର ଯାହା ଆବଶ୍ୟକ ସବୁକିଛି ସେ ଦିଅନ୍ତି। ତୁମର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭରସା ନାହିଁ ତାଙ୍କ ପାଖରେ, ବିବାରୀ ମାମୁଁ କହିଛନ୍ତି। ଆଉ ତୁମେ କି ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବ? ତେଣୁ ତୁମେ ଅନଧିକାରୀ, ତୁମେ ଯାଅ। ଫଟେଇଦେଲେ, ତାର ସାଥିରେ ନେଲେନି। କହିବାର ଥିଲା ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭରସା। ଏହି ପ୍ରକାର ସ୍ଥିତିରେ ଯେଉଁମାନେ ଭଜନ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ନିଜ ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିବେ। ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ଉଠେ, ତାହେଲେ ମଠ ମନ୍ଦିର କାହିଁ ଏତେ ସବୁ କଲେକ୍ସନ୍ କରୁଛନ୍ତି? ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ, ମଠ ମନ୍ଦିର ତ ବୈଭବ କାହିଁ? ପ୍ରଭୁପାଦ ଭାଷାରେ ବିଚାର କରିବା। ପ୍ରଭୁପାଦ କହିଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଭିକ୍ଷୁ ଧର୍ମ, ଏଇଟା ହେଲା ଭିକ୍ଷୁ ଧର୍ମ, ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ଆମେ ପଢ଼ୁଥିଲେ। ଯେଉଁମାନେ ଭିକ୍ଷୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ବିଶେଷ କରି ଭକ୍ତି ଭିକ୍ଷୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ଖାଲି ଭିକ୍ଷୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ନାହିଁ, ଭକ୍ତି ଭିକ୍ଷୁ ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ଯେଉଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସମର୍ପିତ ହୋଇଛନ୍ତି ଠାକୁରଜୀଙ୍କ ଚରଣରେ, ସେମାନେ ଯେଉଁ ଭିକ୍ଷା ବି କରନ୍ତି, ସେସବୁ ଭଗବାନଙ୍କ ସେବା ପାଇଁ ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କ ସେବାରେ ସର୍ବସମର୍ପଣ କରନ୍ତି। ତେଣୁ ଭକ୍ତି ଭିକ୍ଷୁ ସନ୍ନ୍ୟାସୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି, ସେଇଟାକୁ କୁହାଗଲା ପ୍ରେମ ଧର୍ମ ବୋଲି କହିଲେ। ସେ ଏଥିରେ ତାଙ୍କର ନିଜର ସୁଖ ନଥାଏ। ଆକୁ ହିଁ କୁହାଗଲା ପ୍ରେମ ଭକ୍ତି ଧର୍ମ। ପ୍ରେମ ଶବ୍ଦ ଦେଇଦେଲେ ପ୍ରଭୁପାଦ ଏଠି। ତେଣୁ ଗୋପୀମାନଙ୍କର ସ୍ଥିତି, ସେ ପ୍ରେମର ଚରମ ଶିଖର। ସେମାନେ ନିଜ ପାଇଁ କିଛି କରିନାହାନ୍ତି, ସେମାନେ ନିଜ ପାଇଁ କିଛି କରିନାହାନ୍ତି। ପ୍ରଭୁପାଦ ବିଚାରଧାରାରେ ଏ ଗୌଡ଼ୀୟ ମଠ ବି ସେ ପ୍ରକାର, ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ନିଜ ପାଇଁ କିଛି କରନ୍ତିନି। ଆମର ଆଚାର୍ଯ୍ୟମାନେ, ଆମର ଗୁରୁବର୍ଗ, ଆମର ସତୀର୍ଥ ବୈଷ୍ଣବମାନେ ବି, ସେମାନେ କେବଳ ଠାକୁରଜୀଙ୍କ ପ୍ରସନ୍ନତା ପାଇଁ ସବୁକିଛି କରନ୍ତି। ବାହ୍ୟ ଲୋକଙ୍କ ବିଚାର ଅଲଗା ହେଇପାରେ, ଦୃଷ୍ଟିକୋଣ, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବିକ କ୍ରିୟାଟା ଅନାସକ୍ତ ଭାବରେ ମାନେ ସବୁ କରନ୍ତି। ତେଣୁ କୁହାଗଲା ସର୍ବ ବିସ୍ମରଣ, ସବୁ ବିସ୍ମରଣ ହେଇଯାଏ ଯେତେବେଳେ ମୋହ ଅଭାବ ହୋଇଯିବ। ମୋହ ମାନେ ଆସକ୍ତି। ଯଦି ମୋହ ଆସକ୍ତି ରହିବନି, ଜଗତ ପ୍ରତିକାର ମୋହ ରହିବନି, ତାହେଲେ ସବୁ ବିସ୍ମରଣ ହେଇଯିବ। ଜଣକୁ ପ୍ରୀତି ଟିକେ ରହିଲେ ତ ତା ପ୍ରତି ସ୍ମରଣ ହେବ ନା ସଂସାରର। ଆକୁ କହିଲା ଅଧିରୂଢ଼ ମହାଭାବ। କହିଲେ আমার সহিত সঙ্গ ফলে তাহাদের বুদ্ধি আবদ্ধ হইয়াছে। କହିଲେ ତାଂ ନ ଅବିଦନ୍ମୟୀ ଅନୁସଙ୍ଗବଦ୍ଧ। କହିଲେ ଆରେ ଉଦ୍ଧବ, ମୋ ସହିତ ଯେତେବେଳେ ମୋରି ସଙ୍ଗଲାଭ ଯେତେବେଳେ କରିଛନ୍ତି, ମାନେ ମୋରି ସଙ୍ଗ ମାନେ ଠାକୁରଜୀ କହିଛନ୍ତି ମୋରି ଚିନ୍ତନ, ମୋରି ସ୍ମରଣ, ମୋରି କୀର୍ତ୍ତନ, ଏସବୁ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ସବୁବେଳେ ମୋରି ସଙ୍ଗ ଲାଭ କରୁଛନ୍ତି, ଭଗବାନଙ୍କ ସ୍ମରଣ କରିବା, ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ସଙ୍ଗ ଲାଭ ହେଲା, ଭଗବାନଙ୍କ କଥା କୀର୍ତ୍ତନ କରିବା, ଠାକୁରଜୀ ସହିତ ସଙ୍ଗ ଲାଭ ହେଲା। କାହିଁକିନା ଠାକୁରଜୀ ନିଜେ କହିଛନ୍ତି ହେ ଗୋପୀମାନେ, ତୁମେ ଯେତେବେଳେ ମୋର ନିକଟରେ ଥିଲ, ମୋର ନିକଟରେ ରହି ଯେତିକି ତୁମେ ସାନ୍ନିଧ୍ୟ ସଙ୍ଗ ଲାଭ ସୁଖକୁ ଅନୁଭବ କରିନ, ବରଂ ମୋଠୁ ଦୂରରେ ରହିକି ମୋର ଯଦି ସ୍ମରଣ କରିବ, ତାଠୁ ଅଧିକ ସୁଖ ଲାଭ କରିବ। ଏଥିପାଇଁ କୁହାଯାଇଛି ଆମର ସହିତ ସଙ୍ଗ ଫଲେ, ତାଙ୍କରି ସଙ୍ଗ ହେଇଛି, କିଛି ଦିନ ତାଙ୍କ ସହିତ ବିହାର ବି କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ବିରହରେ ବି ତାଙ୍କର ସ୍ମରଣ ବି କରୁଛନ୍ତି, ଆଉ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ସେମାନେ ବିଚରଣ କରିଛନ୍ତି ଗୋପୀମାନେ ଶ୍ୟାମସୁନ୍ଦର ସହିତ। ତେଣୁ ତାଙ୍କରି ସଙ୍ଗ ଫଳରେ ସେମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧି ଆବଦ୍ଧ ହୋଇଯାଇଛି। ଯେଉଁମାନେ ଭଗବାନ ସହିତ ସଂଯୁକ୍ତ ନୁହନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଠାକୁରଜୀଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ରଖିନାହାନ୍ତି, ତାଙ୍କ ବୁଦ୍ଧି ସଂସାରରେ ଆବଦ୍ଧ କୁହାଗଲା। ସଂସାରରେ ଆବଦ୍ଧ, କାହିଁକିନା ବୁଦ୍ଧି କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଲାଗିବ, ପ୍ରୟୋଗ ହେବ। ସେ ବୁଦ୍ଧି କିଛି ନା କିଛି ଗୋଟେ କରିବ। ସେ ଯେଉଁମାନେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରୀତି ପାଇଁ ବୁଦ୍ଧିଟାକୁ ପ୍ରୟୋଗ କରୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ନିଜ ପାଇଁ, ନିଜ ସଂସାର ପାଇଁ, ନିଜ ସମାଜ, ନିଜ ପାଇଁ ସବୁକିଛି କରିବ ବୁଦ୍ଧିଟା। କିନ୍ତୁ ଗୋପୀମାନେ ଯେହେତୁ ମୋରି ସଙ୍ଗ ଲାଭ କରିଥିଲେ, ଏଥିପାଇଁ ତାଙ୍କ ବୁଦ୍ଧି ମୋ ସହିତ ଆବଦ୍ଧ ହେଇକି ଅଛି, ମୋ ପାଖରେ। ମଇ ବୁଦ୍ଧି ନିବେଶ କୁହାଗଲା ପରା, ମୋ ଠାରେ ବୁଦ୍ଧିକି ନିବେଶ କରିବା ଦରକାର।
एथि भक्ति जोगु बुद्धि जोगु कह जाए ददामी बुद्धि जोगं तं ये न माम उपजानती ते बुद्धि जोग प्रदान करिवे जेन माम उपजानती ते मो पाखरे केमती शरणागत जो माने शरणागत मत केमती प्राप्ति हो भगवान बुद्धि देवे जो माने ठाकुर सहित संबंध स्थापन कर आसक्त होती बुद्धि आबद्ध हो एस्थले बद्धपदर अर्थ है कृष्णर त्रिजगत मोहन विचित्र लीला के स्तंभित करे बुद्धि वृत्ति समूहर बलवत् उद्दाम भाव। ये जो आबद्ध शब्द आसला श्रीकृष्णकर संग फल गोपी मानकर बुद्धि आबद्ध हो बद्ध शब्दर अर्थ होची कृष्णकर जो त्रिजगत मोहन विचित्र लीला ठाकुर जी प्रकार लीला कर त्रिजगत को मोहित करती संपूर्ण त्रिजगत भूलोक अधलोक ऊर्ध्वलोक महलोक मर्त्यलोक ये सब अध ऊर्ध्व अध त्रिलोक त्रिभुवन भी मोहित होती जहाँ लीला रे विचित्र लीला जो करिसेंती स्तंभित करे बुद्धि वृत्ति समूह बुद्धि वृत्ति समूह बलवत् उद्दाम भाव बुद्धि जो वृत्ति बुद्धिर वृत्ति माने किसी चिंता करियो कौन चिंता करियो भगवान को जो लीला जो ठाकुर जी जो विचित्र लीला द्वारा जगत मोहित त्रिभुवन मोहित से श्रीकृष्णकर प्रति जो मन आसक्त से बुद्धि मध्य स्तंभित हो जाए बलवत् उद्दाम भाव कहला बलवत् माने जगत भीतर रुए नहीं धावित हो जाए से ठाकुर जी प्रति कृष्णेर वांछित संपादनकारी कामधेनु समूहर मिलन आरोपण करे बोला कृष्णकर वांछित संपादनकारी कामधेनु समूहर कृष्णकर वांछित संपादनकारी कृष्णकर इच्छा को जो पूर्ण करे जो कामधेनु समूहर मिलन आरोपण करे माने कामधेनु जो कुआगला जहाँ कामना करियो से दियंती से प्रकार भगवानकर चरण कमल होची सर्वसौभाग्यमयी श्रीकृष्ण चरण रे एकाधिपत्य अधिकार हो गोपी मान आकार ना भगवान का श्री चरण कमल होची सर्वसौभाग्य संपद कहगला सर्वसौभाग्य संपद से श्रीकृष्ण चरण कमल रे एकमात्र गोपी मान अधिकार अच्छी से जो माने भगवान का चरण कमल रे भगवान कर प्रति जो माने समर्पित होती सब चरण रे भुलुंठित हो गच्छन्ति से भी सर्वसंपदर अधिकारी भले पाखे कपड़धक किसी न था किसी बाह्य वस्तु पाखे न था पिंधापी वस्त्र न था खायापी अन्न ग्रास मुठे न था कौन सी अर्थ भी किसी न था जदि भगवान को चरण कमल प्रति जार मन प्राण बुद्धि इंद्रिय यथार्थ रूपे समर्पित बुझा पड़े से ही जगत रे सबुठ बड़ धनी से ही सबुठ बड़ सौभाग्यवान बा सौभाग्यवती ताठू अधिक कई जगत रे उन्नत कई ना से सब चतुर से से संपद करियो भगवान का चरण कमल को निज हृदय भीतर धारण करियो भगवान का रूप ताकू ही हृदय भीतर धारण से बड़ धन को आगला
से धन को सब हृदय लकर भितर बांधि मई निर्विश हृदय को आगला कहते ठाकुर जी कहते समदर्शी सन्थ माने मत हृदय भितर बांधिकी रखिंट कि प्रकार विशेषकर तांकर भक्ति द्वारा कहीं मो भक्तिर बस बोली ठाकुर भक्तिर बस कहुई प्रेमावश्य भगवान से प्रेमर आवेश होता एथि जो महात्मा मान अंतकरण प्रेमर तरंग सब उद्वेलित होची से ठाकुर जी बांधि रही था से गोता लगाते से मान अवगाहन करन से जहाँ हृदय भर प्रेमर तरंग सब उठुची से हृदय भीतर ठाकुर जी स्नान करती छाड़ी कड़े जाते आबद्ध से मुनि माने आबद्ध भगवान को आबद्ध कर रखी दिखती कहले निजर आत्मा देह के जानते पारे ना एपरिक निजर आत्मा को देह को जापारती कि स्थिति देख अद्भुत पागलपन स्थिति जमी गोटे पागल किसी जापारे ना जी प्रकृति पागल है जार ब्रेन पूरा आउट ऑफ पूरा ब्रेन हमारे पूरा माने काम करनु तो पागल है से निजु भी जापारे पागल मान निज जानती जापारती निजे कौन करछंती कौन किए से किसी जापारती यही प्रकार कृष्णकर जो संबंध ना कृष्णकर तांकर रूप तांकर कथा तांकर चाली तांकर भंगी तांकर ठाणी तांकर कटाक्षपात तांकर हस तांकर आलुलायित केश तांकर वंशीर मूर्छना तांकर चरण नुपुर झंकार यही प्रति जदि कार चित्त आवेश होगा निश्चय से पागल हो पक्का ता मन संसार रही सी सब से खोज कहीं से जो आनंद मिले ना ये आनंद जगत रे ना जगत रे सब आनंद किछि तो नुहे ता पाखरे भगवान को रूपर जो सौंदर्य जो मादकता रही मुरली मूर्छना जो रही चरण ऊपर जो झंकार जो रही जो मंद मंद मुस्कान हस जो रही यही प्रति जार चित्त सत्य सत्य आसक्ति होगा देखे ता मन भर सब आसक्ति दूर हो सब आसक्ति जगत रे जिते मोह अच्छी सब नष्ट हो भगवान कर जो भक्ति ना ये कौन करे जिते प्रकार आसक्ति की निरासन कर दिए नष्ट कर दिए गोपी मान तो संपूर्ण रूपे समर्पित थे मानसिक स्तर में केवल स्खलन ही नाला श्याम सुंदर को व्यतिरिक्त से कार्य चिंतन ही कर यहाँ तक कि जहाँ को देखुते तार सर्वत्र श्याम सुंदर दर्शन करते तेणु ता मन मनस्का कहले पड़ा से मन भीतर खाली मु ही रमण करे छड़ा क्या देखी ना छड़ा क्या जानी ना यही प्रकार संबंध जन जगत रे अंध प्रेम कर अंध भाव प्रीति कर किसी जाने जन भीतर ता विषय प्रीति अंध प्रीति कहगला गोपी माने आमे अंध प्रीति तो कहले अपराध हो जाए कि यही प्रकार प्रीति से मैंने किसी जानते खाली श्याम सुंदर को प्रीति कर विषय बेस जाना दरकार ना महाप्रभु कहले श्याम सुंदर यशोदानंदन यही मात्र जानी यशोदांकर स्तन्य पाई जे कि श्याम सुंदर गोपी बल्लभ यहाँ ही जाने कृष्ण विषय आउ किसी जाना दरकार ना गोपी मान जानते श्याम सुंदर तांकरी वास तेणु निजर आत्मा देह को कहीं आत्मा देह को मध्य से जापारती सर्वांतकरण समर्पित पर जो किसी समय तांको देह को भी परिचर्या करती से केवल श्याम सुंदर को दर्शन सुख देवा कि ना से जब किसी भी जत्किंचित से निजर जीविका निर्वाह करती केवल ठाकुर जी प्रसन्नता विधान पाए दैहिक क्रिया जो कहगला मान कि प्रकार आसक्ति देख निज देह को भी जानीपर आमे भी तो भजन करुचे ना मार्ग तो ठीक से ही गोपी भाव धारार मार्ग महाप्रभु धारा अच्छे आम अनुप्राणित
गौड़िया धारा आमर लक्ष्य भी से प्रकार स्थितिटा आमर विचार भी से प्रकार किंतु देह ज्ञान विस्मृति हो कि होनी आमर होनी देह ज्ञान विस्मृति होनी आमर आमर विभिन्न प्रकार दैहिक सुख रोचे आम मानकर कहीं से प्रकार संबंधर अभाव आम मानकर संबंध ज्ञान केतले आसे जो मैंने गुरुवानुगत रुहति कहीं गुरुदेव ही संबंध प्रदाता कहगला सी ही दिव्य ज्ञान प्रदान करेंगे ये प्रकार जो मैंने गुरुगत प्राण होती जो मानकर संत मान प्रति महापुरुष मान प्रति जो मानकर अंतकरण जो मानकर आसक्ति रही संपूर्ण शरणागत से अहेतुक अनुकंपारू ये प्रकार जो नित्य शाश्वत सनातन जो संबंध रही ठाकुर जी सहित से संबंध ज्ञानटा उद्भूत हो जिते ठाकुर जी सहित संबंध ज्ञान प्रादुर्भूत हो अंतकरण हृदय भितर मानस पटले से संसार सहित जो अनित्य संबंध रही धीरे धीरे सी दूरीभूत हो निरासन हो जिते परिमाण आम भगवान प्रति अग्रसर हवा धावित हवा से परिमाण संसार सहित संबंध दूरे दूरे जावा ये मार्ग यहाँ जदि भजन करने समय जदि कौन सी प्रपंच संबंध जदि आम भितर सब मानस पट उंकी मारुची ताले बुझा पड़ा भजन में कौन संबंध ना से संबंध जानिया भजते भजते अभिमान है दूर तांको सहित संबंध को जाणिक भजन कले अभिमान दूर हम भजन हो संबंध ना सहित संबंध हम कि गुरु वैष्णव सहित संबंध रखिले तो ना बड़ा बड़ कष्ट तो कल करिया श्रीकृष्ण शरणं मम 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 माधव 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 शरणं मम हे माधव शरणं मम माधव शरणं मम कुंज बिहारी शरणं मम कुंज बिहारी शरणं मम कुंज बिहारी शरणं मम कुंज बिहारी शरणं मम
कुंज बिहारी शरणं मम, कुंज बिहारी शरणं मम। हे कुंज बिहारी शरणं मम, कुंज बिहारी शरणं मम। जय हो। कुंज बिहारी शरणं मम, माधव शरणं मम। श्री कृष्ण शरणं मम, श्री कृष्ण शरणं मम। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हे स्वामिनी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री राधे राधा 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 राधा। राधा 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 राधा। राधा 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 राधा। श्री राधा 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 राधा। राधा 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 राधा। श्यामा जय गुरुदेव
शिल गुरुदेव जय प्रभुपाद शिल प्रभुपाद। जय गुरुदेव जय गुरुदेव जय प्रभुपाद जय प्रभुपाद। निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय हो गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय श्री श्री गुरु गौरांगंधरिका गिरिधरी राधा कुंज बिहारी सरकार जय राधा माधव लाल विजय। तदे प्रीत्यात्य संध्या पाठ के श्रीमद् भागवत महापुराण तदे पारण जी बादल शिवदीप सिंह परीक्षित महाजी बलदेव विद्यासल विष्णु ठाकुर सिद्धर स्वामी की जय। जय विष्णुपाद गुरुदेव पतित पावन परमहंस परिआचार्य बजसल भक्ति प्रिय से महाजी जगत विष्णु भक्ति सिद्धांत सत्य से प्रभुपाद की जय। जय रूप सनातन भक्त रघुनाथ श्री गोपाल भट्ट दास से वृंदे की जय। सबंध सपरिकृत सपास्त प्रभुपाद कष्ट की जय। कामदा तिथि बरह एकादशी महामहोत्सव दिवस की जय। जय नितला पृष्ठ विष्णुपाद श्री भक्ति प्रदीप पुरी से मार्जित शिवत्रिय भाव महामहोत्सव दिवस की जय। समवेत भक्त बंद जय हरिनाम संकीर्तन श्री राधा रानी वर्षा वर्षन जय श्री राधे।